जमा अंड़सका कुँड़ुख़ारिन, दीदी, ददा बगारिन, होरमारिन, सन्नी कोहाँ होरमारिन ओलगदन, मुजरा नन्दन। अरा इसन इन्ना ता जे क्लास रई ना, ओरे नन्दन। इन्ना ता जे क्लास रई, नीम एरका मनोर, निमा गे जे थंबनेल जे रई अइय्या नू तेंगका रई, ख़क्खरा केरा होती कि इन्ना एन एका पोथी ती बचता लक्कादन, अरा एका पोथी एका टीप आय, अरा एका टीपन तेंगा लक्कादन। इन्ना ई जे पोथी जे रई, कत्थसोर, ई टीपन, ई पोथी ती रई, इन्ना ता टीप रई कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे। ई टीप गही नाम कत्था इन्ना ननोत। ई पोथी जे रई निमा गे, ई जे पोथी जे रई, ईद बचताना जे मनी, ईद इंटर लेवल गही पोथी जे रई। इय्या नू पद साहित्य अरा मने डंडी अरा खीरी डंडी रई, इय्या नू कत्थसोर नू कविता रई। त बकपुन, त एन्ने लेखा जे इय्या नू बचना टूड़ना रई। अरा अक्कुन जे नाम एरोत इंटर जे लेवल जे रई, इय्या नू एंड़ खंधा नू खट्टका रई 11th अरा 12th। त ईद जे रई 12th जे हनी क्लास रई, अइय्या नू ईद बरो। अरा इय्या नू हूँ जे हुरमी क्लास रई, 11th अरा 12th रई, अदिन हूँ एंड़ खंधा नू खट्टका रई। तो 12th नू टर्म 1 एंड टर्म 2 एन्ने लेखा खट्टका रई। अइय्या नू ईद 12th class गही टर्म 1 नू ईद सिलेबस नू रई, इदिन बचना टूड़ना रई। अक्कुन इदिन चाड़े चाड़े नोटिफिकेशन बरचकी रई, अइय्या नू बाचका रअनर कि जे 11th अरा 12th गही जे बिड़ना जे मनो, जे एग्जाम जे मनो, आद हनी मुन्द जे मुंजरका हनी चान रहचा अन्ने लेखा दिम मनो, ईद हूँ टर्म 1 अरा टर्म 2 लेखा दिम मनो। अन्ने लेखा ही बचताना ओरे नना लक्कादन अरा नवंबर नू टर्म 1 गही एग्जाम जे रई आद मनो। एन्ने लेखा अक्कुन गूटी नोटिफिकेशन अंड़सकी रई। तो एन्ने लेखा एरा जमा जमा जोक जोक जे रई हनी टीप जे रई आद नंजका रई, आद नीम काला दरा हनी प्लेलिस्ट नू कालोर, डिस्क्रिप्शन नू कालोर, असन निमा गे एन ख़क्खरो कालो, एका एका टीप निमा गे नन्ना रई। असन जोक कमचका रई, अइय्या नू हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। इन्ना ता जे टीप रई, ईद रई हनी, जोहार, होरमा बआ लक्कानर, एम लकड़ा, जोहार सर, त्याल कुँड़ुख़ डिपार्टमेंट जे रई आस सदस्य संदीप उराँव। आस गही नामे बरआ लक्की रई। ठीक रई? तो अन्ने लेखा इन्ना ता जे टीप रई आद रई, कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे, ई टीप रई, ई टीपन टूड़ुस तलदस प्रोफेसर पीयूष लकड़ा। ई पीयूष लकड़ा जे प्रोफेसर कुन नम्है मझी नू मल्लस, ते इदिन अम्बा ओंगदत मुंजरका प्रोफेसर पीयूष लकड़ा। पी लकड़ा करके नू हूँ एकसन बाचका रई। ई आ पीयूष लकड़ास दिम रअदस। ने जे कुँड़ुख़ लीला नाटक अदिन टूड़का रअदस, आ कुँड़ुख़ गही हनी आस टूड़का कुँड़ुख़ नाटक जे रई, ने ने अख़दर जरा सा कमेंट नना ओंगोर जरा सा, अख़दर के मला? जोहार सर, दव माख़ा, अक्कुन दव माख़ा मुंजना बेड़ा नू बअनर अर्जुन उराँव। ठीक रई? जोहार दिम मनो। तो आस गही जे, ईस गही टूड़का जे रई, इदिन निश्चित रूप से याद के, मोधरा अमके, इदिन हनी एग्जाम उठे मेन्ता नू मेन्नर, बराबर मेन्नर, अब बग्गे हनी नाटक हूँ मल्ला ख़ना दिम। ई नाटक रई ईस गही अयंग जिया। तो नाम हनी पीयूष लकड़ा से कत्था नना लक्कत, पीयूष लकड़ा जे रअदस गुमला जिला ता ईद हनी चैनपुर प्रखंड नू सिलफड़ी पद्दा ता रअदस। आस गही कुन्दरना मंजकी रई 20 अप्रैल 1936 ईस्वी चान नू मंजकी रई। अरा ईस गही तम्बस गही नामे मुंजरका सर फ्रांसिस लकड़ा, अरा तंग्यो गही मुंजरका इमिलिया टोप्पो रई। ईस जे पियुस लकड़ास जे रअदस, आस हनी जो बचना टूड़ा नना दरा, हनी आस हनी पटना आर्ट्स कॉलेज नू, हनी फाइन आर्ट्स कॉलेज नू, आस फाइन आर्ट्स नू हूँ डिग्री होचका रहचस। अरा ईस 1970 नू बचा टूड़ा दरा एम.ए. नना दरा सेंट जेवियर कॉलेज नू 1971 ती कुँड़ुख़ बचता गे ईस असन बरचस, बचता नू रअनस। इदी संगे संगे कुँड़ुख़ गही ढेर बग्गे कत्था नलख हूँ नंजकादस। पियुस लकड़ास नम्है मझी नू अक्कुन मलदस, अक्कुन आस गही जियान जे मंजकी रई, आद 24 जनवरी 1998 नू मंजकी रई। झारखंड मन्ना ती एंड़ चान मुन्द। लगे अन्ती, अक्कुन नाम टीप तरा बरोत। ईस गही जे टीप रई, इदिन खंदहा खंदहा नू खट्टका रई, मने बांगुत अनुच्छेद अनुच्छेद नू खट्टका रई, इसको अनुच्छेद में बांटा हुआ है। तो एन्ने लेखा नाम एरोत ईस गही जे टीप रई आद हनी कुँड़ुख़ उज्जोत नाम एकासे, ईद दोय नाख खंदहा नू खट्टका रई। दोय नाख मने मंजा केरा 14 अनुच्छेद नू खट्टका रई। तो एन्ने लेखा नाम इदिन नन्ते कालोत, तो एरते कालोत एन्दरा रई। ईस गही जे टीप रई, ईस इया नू कुँड़ुख़र गही पत्त नू बअदस कि एकासे कुँड़ुख़र उज्जोर बिज्जोर अरा एकासे नलख ननोर, कुँड़ुख़र एकसानी कानर, होले एन्देर नन्नर, अरा खटवर जे रअनर, आर एन्दरा बेद्दनर, खटवर एकासे नन्नर। खटवर गही मझी नू नाम कुँड़ुख़त एकासे रओत, एकासे उज्जोत, एन्देर नना ओंगदत, एन्ने लेखा कत्थन ई टूड़ुस तंग्हा घोख ती इया नू टूड़का रअदस ईस। तो इदिन इबगा घोख हिके, इबगा घोख हिके, तंग्हा घोख ती टूड़कादस, नम्है कुँड़ुख़र गही मझी नू मन्ना ची। एरा जमा आलर जे रअनर जब आर बचनर टूड़नर राजी पहटन एरनर, ख़ने आर गे लग्गी कि कुँड़ुख़र अक्कुन ख़ोख़वारका रअनर। एन्ने लेखा होरमर गे लग्गी। ईद एन्ने लेखा कत्था मना ओंगी कि एन्देर कि जे यूरोपियन जे हनी यूरोपीय जे आलर रहचर, आर हनी नम्है राजी, हिन्द राजी नू अंड़सर, भारत नू अंड़सर, ख़ने आर बाचर एन हुरमी ती बग्गे सिविलाइज हिकदम एम। एमा हुरमी ती बग्गे सभ्य आलर रअदम एम, आ जमा आलर असभ्य रअनर। ते एम्है लेखा जे जिंदगी रई, ईद हुरमी ती दव अरा सभ्यता गे एन्ने लेखा मनी। असन किचरी गही पुना पुना डिजाइन हूँ बरचा, पुना पुना बग्गे किचरी हूँ तले पइयाँ लेखा उल्ला रई मला, अन्ने लेखा। ते इसन बग्गे किचरी मला। ख़ने आर एन्ने लेखा फैशन गही दौर ओथरा। ते जमा आलर अदी गही लेखा मना हेलरर। ख़ने होरमर गे लग्गिया कि फैशनेबल युग ती आ यूरोपियन जे आलर रअनर आर हुरमी ती अगुवारका रअनर। ख़ने असन तो अन्ने लेखा नाम एरोत तो जमा निकिरिन हूँ एरोत ने यूरोपीय आलर संगी मझी नू मल रहचकनर आ समाज रई ख़ोख़वारका लेखा इथरी। तो आर जे अगुवारना अरा ख़ोख़वारना गही कत्था जे बअनर आद फैशन गही टिप टॉप ती बअनर। ते अगुवारना गही नलख अन्ने लेखा पत्त नू मनी। अन्ने लेखा कत्था नाम बआ ओंगदत, अन्ने लेखा नाम एरदत कि ट्रेंडिंग, ट्रेंड। ने फैशनेबल बग्गे अतनर अदिन आल बअनर कि ट्रेंडी आलस रअदस, अरा ई फैशनेबल नू हुरमी ती अगुवारका रअदस। अरा ने ट्रेंडिंग चीजन मला अतनर, मने एकासे चलरआ लगी रअनर, एकासे पच्चा परिया ता आलर तते रअनर, अदिन इदी अत्ता लक्कन हूँ बअनर कि ख़ोख़वारका आलस। एन्ने लेखा घोख मला मन्ना चाहिए। तो लगे अन्ती, तो आस गही टीप नाम एरोत, आस गही टीप नू एन्दरा बाचस, कवि परिचय मंजा केरा, कत्था मंजा, मूल कत्था एरोत। कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे। कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे, कुँड़ुख़त पहें कुँड़ुख़न अम्बा लगदत। इसे तंग्है टीप नू दिम बआ लक्कादस, अरा बअदस कुँड़ुख़त नाम उज्जोत एकासे, कुँड़ुख़त पहें कुँड़ुख़न अम्बा लगदत, अयंग कत्थन अम्बर नन्ना कत्थन कमदत। ईस बआ लक्कादस टूड़ुस जे रअदस, तलदस जे रअदस, आस कुँड़ुख़ तलदस जे, आस हुरमी ती मुन्द कत्था दिम बआ लक्कादस कि कुँड़ुख़र गही चिन्हा जे मनी, आद कुँड़ुख़ ती मनी। एरा कुँड़ुख़ारिन चिन्हना रई तो हुरमी ती पुना कत्था इदी मनी कि नीन कुँड़ुख़ अख़दय, नीन कुँड़ुख़ा रअदय, नीन कुँड़ुख़ बलदय, नीन कुँड़ुख़ा मलदय। एन्ने लेखा कत्था मनी। पहें एन्ने लेखा अक्कुन मला मना लक्की रई। एकासे नाम एकतरा हूँ कुद्ददत उठी, पद्दा ती बहरी बरदत, होले नन्ना नन्ना कत्था कछनखरू ख़क्खरनर, नाम इजगुत एकतरा हूँ काओत, एकासे गेच्छा गेच्छा काओत, अन्ने लेखा नन्ना नन्ना कत्था भाखा कछनखरू ख़क्खरोर। पहें असन निकिर कुँड़ुख़ कत्था कछनखरू नू ख़क्खरोर, होले नाम बअदत ईस कुँड़ुख़स हिकदस। तो अन्ने लेखा टूड़ुस जे बअदस कि कुँड़ुख़र गही चिन्हा जे रई, कुँड़ुख़र गही मुठान जे रई, आद कुँड़ुख़ ती रई। कुँड़ुख़ कत्था कछनखरनर, होले बअदत कि हाँ, ईस कुँड़ुख़स रअदस। पहें अक्कुन एन्ने लेखा मल मना लक्की, कुँड़ुख़र जे रअनर, कुँड़ुख़ कत्था अम्बा लक्कनर। अम्बा लक्कनर पत्त नू ईद कत्था बआ लक्कस कि कुँड़ुख़र अक्कुन कुँड़ुख़ मला कछनखरआ लक्कनर। विदिन प्रैक्टिस, इदिन बअनर हन्नी नू प्रैक्टिस मल मना लक्की, मने आर कत्थन मल कछनखरनर, मल कछनखरनर तो भाई आद तंग्हा जे घोखन रई, आद नन्ना आलारिन या आर गे जे मुधारे जे आलर रअनर, आरिन एकासे तेंगनर। ओन्टा तेरी एन बओन बरा, बरा, अरा एन्ने बअदन ईद हूँ मंजा। एन जे एन्ने ख़ेक्खे ती तेंगा लक्कादन बरा, इदी ती हूँ कत्था मनी, तो कुँड़ुख़र कुँड़ुख़ कत्था मल कछनखरआ लक्कनर, तो आर एन्देरा कत्था कछनखरआ लक्कनर। तो आर तंग्हा जिया ता कत्था जे रई, या तंग्हा मेद्दो ता कत्था रई, अदिन तेंगा गे चिहुट ननोर, तो आर एकासे नना लक्कनर, आर कुँड़ुख़ बक्कन अम्बा दरा नन्ना बक्कन धरआ लक्कनर। एकासे इन्ना कत्था बरआ मना लक्की रई। इन्ना निंग्हा ती एन कुँड़ुख़ ती हूँ कछनखरआ ओंगदन, अरा एन निंग्हा ती हिन्दी ती हूँ कछनखरआ ओंगदन। नीन हूँ हिन्दी अख़दय, एन हूँ हिन्दी अख़दन। पहें नाम कत्था नन्दत कुँड़ुख़ ती। एन्देरगे कि एन कुँड़ुख़ा रअदन, नीन कुँड़ुख़ा रअदय। ख़ने नाम कुँड़ुख़ नू कत्था नना लक्का रअदत। एन्ने लेखा दिम कत्थन बअदस, अरा ईस गही जे गहनी घोख ती बअदस ईस, कि कुँड़ुख़र अक्कुन कुँड़ुख़र ती कछनखरआ गे, कुँड़ुख़ ती मल कछनखरनर। आर नन्ना नन्ना बक ती कत्था नखरआ लक्कनर। नन्ना बक एन्दरा मना ओंगी, हुरमी उठी मना ओंगी, कुँड़ुख़न अम्बे होले कुँड़ुख़ ती जरा सा नीन ओनी उरखे बहरी होले निंगा गे नागपुरी ख़क्खरो कालो। जरा सा जोके गेच्छा अंड़से होले निंगा गे हिन्दी ख़क्खरो कालो। मखले बंगला ख़क्खरो कालो, ओड़िया ख़क्खरो कालो, अरा अदी ती हूँ जरा सा गेच्छा केरका होले अंग्रेजी ख़क्खरा ओंगी। तो कुँड़ुख़र जे रअनर कुँड़ुख़ बक्कन अम्बा दरा आर हुरमी बक्कन नखरआ लक्कनर। एकासे कुँड़ुख़ कत्था अम्बे दरा सादरी हूँ नखरआ लक्कनर, सादरी ती हूँ हिन्दी हूँ नखरआ लक्कनर, अरा अंग्रेजी हूँ नखरआ लक्कनर। पहें कुँड़ुख़र कुँड़ुख़न अम्बा लक्कनर। इदिन ईस तंग्हा घोख ती बअदस। अयंग कत्थन अम्बर नन्नन कत्थन कमदत। ईस बआ लक्कन नाम जे कुँड़ुख़र रअदत हुरमी कुँड़ुख़ कत्था अम्बा दरा नन्ना कत्थन नाम कछनखरआ लक्कदत, बआ लक्कदत। नन्नर गही खोलन पुरकस धरदत। नन्नर गही खोलन पुरकस धरदत, अयंग कत्थन सोत बोड़ा कमआ लगदत। आस बआ लक्कदस कि नन्नर गही कत्था, कुँड़ुख़ारिन अम्बा दरा जे नन्नर कत्था, कुँड़ुख़ारिन अम्बा दरा, एकासे निंगा जरा सा नमूद चिअदन निंगा गे हिन्दी। या हिन्दी जे कत्था कछनखरआ, खूब दौ ती कछनखरआ लक्कनर। अंग्रेजी गे अन्ने लेखा, अंग्रेजी हूँ कत्था नखरनर गुट्ठी, मने पहें जुक जुक कुँड़ुख़र ना अंग्रेजी बड़ा दौ ती कत्था कछनखरनर गुट्ठी। पहें आर ती जरा सा कुँड़ुख़ कत्था तो कछनखरआ पोल्लोर, बग्गे तो कि हम मंडी खाते हैं, हम मंडी खाएंगे, एन्ने लेखा कत्था कछनखरोर। तो आस एन्ने लेखा कत्था नू दिम आस घोखा दरा बअदस कि कुँड़ुख़र नन्ना कत्था, अंग्रेजी कत्था कछनखरआ लक्कनर, हिन्दी कत्था कछनखरआ लक्कनर, पहें कुँड़ुख़र कुँड़ुख़ कत्था मला नखरआ लक्कनर। अरा बअदस कि कुँड़ुख़ कत्थन होरमा सोत बोड़ा नना लक्कनर। कुँड़ुख़त तेंगा नाम उज्जोत एकासे। इसन इदी मेन्दस कुँड़ुख़र बगरो नाम एन्ने लेखा नना लक्कदत, नाम उज्जोत एकासे, माने नम्है जिनगी एकासे चलरो, अरा नाम एकासे एकासे नलख नन्ते उजगारोत अरा रोत। पुरखर नमा गे ई राजिन कमचर, पुरखर नमा गे ई राजिन कमचर, पचबालर नमा गे ई राजिन कमचर। ठीक रई? इसन ईस बआ लक्कादस कि पुरखर, पुरखर की मतलब मंजा का नमा आयो बाबा गर, आर गे बाबा गर, आर गे बाबा गर, आर गे बाबा, ईर नमा गे पुरखर। तो पुरखर जे रई नमा गे ओन्टा राजी कमचका ना, जे राज मने नमा पद्दा खेप्पा, पद्दा खेप्पा ते ओन्टा इलाका मंजा का अन्ने लेखा, अरा असन ओन्टा राजपाट मंजा केरा, अरा इय्या नू कत्था रई कि नमा कुँड़ुख़र गे रई। एन्ने लेखा नाम एरोत, होले नाम बआ ओंगदत कि राँची ता इलाका जे रई, राँची मंजा केरा, गुमला, लोहरदगा, इतरा कुँड़ुख़र बग्गे रअनर। तो बग्गे रअना ती कुँड़ुख़र गे दिम हुरमी गुसन जयकारा मनी, अरा कुँड़ुख़र गे दिम हुरमी गे बोलबाला मनी, अरा कुँड़ुख़र एकासे घोखनर अन्ने लेखा कत्था मनी, अरा कुँड़ुख़र दिम राजा मन्नर। अक्कुन हूँ राजा गे कत्था मंजा केरा, इन्ना लोकतंत्र के सिद्धांत नू रई, मुखिया मना कला, चाहे विधायक मना कला, चाहे सांसद मना। एन्ने लेखा आर एन्ने दिम लोकतंत्र नू राजा बअनर। त अन्ने लेखा इसन कुँड़ुख़र गे ईद राजी रई। त आदिम बस कुँड़ुख़र गे राजी जे कमचका रई, आद कमचका रई पुरखर गे। पुरखर इसन रहचर, पुरखर इसन नलख नंजर, ख़ने नन्ते, नन्ते, नन्ते इन्ना ई धरके रई। अगर मखले पुरखर मल नन्ना, होले इसन विधायक और सांसदर गे मल मनो दे कल के हाँ इसन निके कुँड़ुख़र दिम इजोर। एन्ने लेखा कत्था ईस तेंगा अरा बआ लक्कादस। ई तो जे हनी ओन्द खंधा जे रई, ईद मुंजरा अरा इदी गे जे रई ओन्टा ओन्टा खंधा करके नन्ते कालोत। इदी गे जे बछरका जे खंधा रई, अदिन नेक्स्ट क्लास नू ननोत। इन्ना इदेन गुट्टी, अरा इदिन इन्ना ता क्लास नू ई गुट्टी दिम इया लक्कादत। इदी गे मेन्ता नेला नेल बेंजा ती इदी गे ख़क्खरो, अरा नेला प्रयास ननोन कि जे जे निमा गे यूट्यूब नू वोटिंग पोल ती बरचकी रई मेन्ता, आद निमा गे अदी गे उत्तरा तेंगोन। ई पुथी नीम ख़ेंदा ओंगदर नीम कत्थसोर जो पुथी रई, इदी नीम ख़ेंदा ओंगदर, जनजातीय शोध संस्थान मोरहाबादी, सन स्टेडियम सनी जे रई, असन नीम काला दरा नीम ई पुथिन ख़ेंदा ओंगदर। ई जे हनी 11th 12th class नू रअनर, आर इदिन होआ ओंगनर। 11th class अरा 12th class गे ओन्टा दिम पुथी हिके, इय्या नू जोक खंधा हनी 11th नू बचना रई, अरा जोक खंधा 12th नू बचना रई। इदी गे बग्गे हनी मुल्ली मल्ला, 80 रुपया रई, नीम असन काला दरा नीम होआ ओंगदर। अरा ने गेच्छा राजी ता रअनर, are description नू चिचकलोन, असन काला दरा नीम हूँ ऑनलाइन ओन्दरता ओंगदर, पुथी गही मुल्ली अरा पोस्टल चार्जेस निमा गे चिआ लग्गो कालो। लगे अन्ती, इदना, इदन बग्गे, एन्दरा एंके मेन्ना रई होले मेना, एन्दरा एंके कत्था गुट्ठी मेन्ना रई होले कमेंट नना। संतोष उराँव दौ माखा सर बालकर, दौ माखा। इन्ना ता कत्था इदिम बग्गे, नेला जुकी कत्था कछनखरोत, अरा बरना क्लास नू कत्था नखरोत। लगे अन्ती, मुंजा लक्कादन, दौ माखा, जय धर्मे।